पार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुपार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं नूं सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं नूं सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं हिरदे वसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदे वसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार लगाइए। गुरु होंदे रहो प्रभ दा, गुरु होंदे रहो प्रभ दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रहो प्रभ दा, गुरु होंदे रहो प्रभ दा। श्री राधे। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रहो प्रभ दा, गुरु होंदे रहो प्रभ दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रहो प्रभ दा, हो गुरु होंदे रहो प्रभ दा, हाँ, गुरु होंदे रहो प्रभ दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओम, ओम नारायण, नारायण। ओम हरि ओम नारायण, नारायण। ओम नारायण, नारायण। हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुल देवता की जय। सतगुरुदेव महाराज की जय। बोलो शंकर भगवान। कल कथा कुत्थै छोड़ी ही भला, चेता कराओ ते शुरू करचै। कराओ कोई ना चेता मिगी। गोपियां बोलो राधे श्यामा, ग्वाले भी बोलो राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा, ग्वाले भी बोलो राधे श्यामा। जमुना किनारे राधे श्यामा, गौआं चरावे राधे श्यामा, रासां रचावे राधे श्यामा। गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा। सीता सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो सारे। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। बाल भी बोलो। राधे श्यामा। प्रेम से बोलो। राधे श्यामा। जमुना किनारे। राधे श्यामा। रास रचावे। राधे श्यामा। रास रचावे। राधे श्यामा। माखन खावे। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 बोलो शंकर भगवान की जय। ब्रह्मा, विष्णु, महेश, सुप्रीम पावर। तिन्ने देवते मिलियै अत्रि ऋषि दी पत्नी माता अनसुईया दी परीक्षा लैन चित्रकूट भेजेआ कु'न? लक्ष्मी ने, पार्वती ने, सरस्वती। थोड़ी गौर कन्नै कथा सुनो। अच्छा, तू कुत्थै हे इन्ने दिनें दा? गोपियां बोलो। राधे श्यामा। गोपियां बोलो। राधे श्यामा। कृष्ण मुरारी। श्री राधे श्यामा। राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, कृष्ण मुरारी राधे श्यामा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। श्री राधे राधे श्याम बोलो। सीता सीता राम बोलो। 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 राधे राधे श्याम बोलो। बोलो शंकर भगवान। तो बड़ी शैल कथा ऐ। जे सुनगे ओ ते तां। बड़ी सोहनी कथा। नारायण हरि। आओ, गुरु महाराज दे चरणें दा ध्यान करिए, गुरु महाराज दे पवित्र चरणें दा ध्यान करिए कथा गी शुरू करचै। मैं किन्ने दिनें दा इस बुड्ढे गी तुप्पा दा हा, अज्ज लब्भा ऐ। हैं? एह्दा बी नांऽ चलदा ऐ। मैं पल्ली सतवाह् करा दा हा, हून पिछले म्हीने पल्ली ओह् बिश्नाह कोल, उत्थे बी बुड्ढे दा जिक्र होआ दा। मैं आखेआ, महां, "यार, इ'यां मूंढा दर्द करा दा।" आखन लगे, "ओह् हीरा नगर दे ख'ल्ल इक बुड्ढा ऐ, चंद्रे चक्का आह्ली साइड।" मैं आखेआ, "अच्छा, उ'ऐ बुड्ढा होई सकदा ऐ।" तुसें गी महाराज लेई चलगे। महां, "उत्थें केह् लेना, ओह् ते मेरा अग्गें बाकफ ऐ।" बुड्ढे दा नांऽ चलदा भाई, इन्ना साढ़ा निं चलदा जिन्ना एह्दा चलदा। कोई बी बंदा निष्काम सेवा करे, ओह्दा दुनिया नांऽ लैंदी। कोई बी। जिस सेवा दे विच कोई स्वार्थ नहीं है, उसी दुनिया याद रखदी। पर इस कलयुग च लब्भना मुश्किल ऐ ऐसा बंदा। कसूर बंदे दा बी कोई नहीं। इस युग ने बंदे गी ऐसा अस्त व्यस्त करी ओड़ेआ कि बंदे दियां कुछ मजबूरियां बनी गेइयां। पर जेह्ड़ा कोई इस युग विच कोई निष्काम कर्म करी ओड़दा ऐ, वाकया ओह् कोई सतयुगी बंदा होंदा। मुश्किल। मिगी इक गल्ल चेता आई गेई। गल्लां सिर्फ सनाने आह्लियां न, अमल कुसै ने करना, पर सनाई ओड़ने आं, क्योंकि अस अपना भार हल्का करी लैन्ने आं। जे नेईं सनाना ते ओह् भार जेह्ड़ा ओह् मेरे उप्पर चढ़े दा रौह्ना। जि'यां कुतै कारकां कोई बोला दा होए ते चेले गी भार चढ़ी जंदा। जिन्ने धोड़ी ओह् चौकी निं करे, ओह् घटोए दा रौंह्दा। हून मैं बी जे गल्ल नेईं सनां ते गल्ला दा अज्जा दे समें कन्नै मेल निं ऐ, पर सनाइयै मी इ'यां अपना भार हौला करना। मनु वंश दे विच इक राजा नभग होए। नभग दे पुत्तर होए नभाग। एह् गल्ल अज्जा दे समें पर ढुकनी ऐ। गल्ला गी सुनो करो, मजा बड़ा औंदा। भगवान दियां गल्लां गै इन्नियां मिट्ठियां न, इन्नियां सुआदलियां न। अस भगवान दियां गल्लां सुनना बंद करा दे आं, जेह्दे कन्नै अस भड़की गे। जिस जिस समें बी अस भगवान दियां गल्लां सुनना बंद करी ओड़गे, अस भड़की जागे, रस्ते दा करस्ते होई जागे। ते जेह्ड़ा रस्ते दा करस्ते बंदा होए दा, ओह् कदें सुखी निं होंदा। सुखी उ'ऐ होंदा जेह्ड़ा रस्ते चला दा। असें भगवान दियां गल्लां सुनना बंद करी ओड़ियां, भगवान दियां गल्लां याद रक्खना बंद करी ओड़ियां, जेह्दे कन्नै साढ़े मन चंचल होई गे, दुखी होई गे। नारायण। मनु वंश दे विच नवग दे पुत्र नवाग। ते नवाग दे पुत्र होए राजा अम्बरीश, ओह्दा नां ते तुसें सुने दा। अम्बरीश दा नां ते सारे जानदे, जेह्दे उप्पर ब्राह्मण दा सराप बी नेईं चलदा रेहा, इन्नी भक्ति उच्ची ही। ओह् कि'यां होई? थुआड़ी बी होई सकदी ऐ उच्ची। एह् निं कि कोई भगवान बदलेआ, भगवान निं बदलेआ। सूरज चंद्रमा बी निं बदली, धरती बी निं बदली, समान बी निं बदलेआ, सिर्फ बंदे दे सुभाऽ बदले। भगवान बी उ'ऐ लेआ, सूरज चन्न बी उ'ऐ लेआ। असें सत्संग करना छोड़ी ओड़ेआ, कुसंग कीता, जेह्दे कन्नै अस दुखी होई गे। जिस जिस समें बंदा सत्संग छोड़ी ओड़ग, उसी सुख सपने विच बी नहीं मिली सकदा। जमीना दे ख'ल्ल उठी आग, सुख उत्थे बी नहीं लब्भी सकदा। समाना दे उप्पर उठी आग, सुख उत्थे बी नहीं लब्भी सकदा, जेह्ड़ा बंदा सत्संग छोड़ी ओड़े। अनुभव करी लैओ तुस। सुख जद मिलना गै सत्संग च ऐ, उसी नहीं छोड़ना होगा। नवग दे पुत्तर जेह्ड़े नवाग न, बड़ी सैल गल्ल ऐ, सुनेओ, फिर मैं बाद च कथा होर सनाना। ओह् पढ़ने वास्ते गुरुकुल च उठी, गुरु वशिष्ठ कोल पढ़ने वास्ते उठी। पैह्ले पढ़ाई केह्ड़ी हुंदी ही? जिन्ना चिर पढ़ना, गुरु दे घर गै रौह्ना ते गुरु दी सेवा करनी। जिन्ने धड़ी गुरु आज्ञा नहीं दिंदा, शिष्य पढ़ियै घर नहीं औंदे। तां करियै ओह् शिष्य महान होंदे, क्योंकि उ'नें संग मिलदा, सत्संग मिलदा। सत्संग बगैरा बंदे दा जीवन सुधरी नहीं सकदा, सुधरी नहीं सकदा। जिसलै गुरु वशिष्ठ कोल पढ़न चली गेआ, 25 साल पढ़ने गी लग्गे। 25 साल जेह्ड़ा ओह् तुसें पता जीवन ब्रह्मचारी, 25 तो 50 जीवन जेह्ड़ा ओह् गृहस्थ, 50 च 75 जेह्ड़ा ऐ ओह् बानप्रस्थ। ते 75 तो 100 जेह्ड़ा ओह् संन्यास। साढ़े शास्त्रें कलयुगी बंदे दी आयु दे चार हिस्से करी। शास्त्र, वेद, पुराण, इंदे कोलू बड्डा गुरु कोई नहीं, इंदे कोलू अच्छा गुरु कोई नहीं। इंदी गल्ल मन्नने आह्ला बंदा इस लोक विच बी सुखी रौंह्दा, जिसलै इस लोक गी छड्डियै जंदा ते अग्गें बी सुखी होंदा। और जेह्ड़ा शास्त्र पुराण दी वेद गल्ल गी छोड़ियै चलग, ओह् इत्थै बी दुखी ते अग्गें बी दुखी। मेरा अनुभव होया तां मैं आखना। 25 साल धोड़ी जीवन होंदा विद्यार्थी जीवन, ब्रह्मचर्य जीवन। 25 तो 50 जेह्ड़ी उम्र ऐ, खूब पैसा कमाओ, खूब चंगी मेहनत करो, चंगे दौड़ो। ते 50 साल दे बाद जेह्ड़ा कमाए दा पैसा ऐ, ओह्दे कन्नै खूब धर्म करो, खूब धर्म, धर्म मीनज पुन्न करो। जे तुसें कमाए दे पैसे कन्नै पुन्न नहीं करना, ते थुआड़ा कमाए दा पैसा कुसा लेखे नहीं ऐ, कुसा लेखे नहीं। पैसा कमाना कैह्दे लेई ऐ? पुन्न करने लेई। क्योंकि पुन्न गै अग्गें पैसा बनी जाना। ठीक, ठीक। दिक्खो, एह् होंदी परानी, फली चेता निं रेहा देने दा। तुस होंदे बनैना देना हा, चेता भुल्ली। लेकिन दिक्खो फली, एह् बोल्ली गै किन्नी शैल ऐ। फल दी जेह्ड़ी मां, ओह् फली। पैह्लियां बोल्लियां गै बड़ियां ठंडियां, सुआदली। अजकल दे होंदे केला देने दा चेता निं रेहा, पर केह् अग्गै दा बुड्ढा फली देने दा चेता भुल्ली। फली शब्द गै बड़ा शैल। अस बौंह्दे निं ऐ बजुर्गें कोल, जेह्दे कन्नै अस नास्तिक होंदे जा दे, धर्म कर्म कोलू दूर होंदे जा दे। नेईं सुखी होगे ओ, भड़की जागे ओ, दुखी होई जागे ओ। इन्नी अग्गें निं जाओ, पिच्छे आई जाओ। इन्नी स्पीड च निं चलो, इन्नी फास्ट निं चलो कि जीवन गै नरक बनी जाए। अज्ज बंदा इन्नी फास्ट चली गेदा, इन्ना फास्ट चला दा कि जेह्दे कन्नै दुखी होई गेदा। अस लक्ष्य गै भुल्ली जाचै, इन्नी तेज निं चलचै कि लक्ष्य कोलू गै अग्गें लंघी जाचै। ओह् होई गेदा साढ़ा। जि'यां पिंडा बिच कोई फौजी आया ते दौड़दा बड़ा, फौजी बंदा हा, बाहर दौड़ लांदा हा, इत्थै बी सवेरे बी चंगा दौड़दा। पिंडा आह्ले बंदे तारीफ कीती, वाह वाह कीती, "वाह यार, तेरे जिन्ना ते कोई दौड़ी गै निं सकदा।" जिसलै तारीफ होई ते उन्नै इ'यां 5 बजे उठदा, ते 3 बजे गै दौड़ना शुरू करी। तारीफ चीज ऐ। सारे आखन लगे, "बई तेरे बराबर ते गड्डी बी निं चली सकदी।" होर फुल्लेआ। इक दिन ग्रां दे विच चोर आया, रौला पेई गेआ, "चोर, चोर, चोर।" सारे पिंडा दे बंदे आखन लगे, "यार, फलाने बंदे गी ठुआलो, चोर फड़ना," क्योंकि ओह् दौड़दा बड़ा। ओह्दी इन्नी तारीफ कीती दी ही पिंडा आह्लें, इन्नी कि ओह् लक्ष्य भुल्ली गेआ। चोरा दे पिच्छे दौड़ेआ, इन्ना दौड़ेआ, इन्ना दौड़ेआ कि चोरा गी किलोमीटर पिच्छे छोड़ी गेआ। चोरा दे अग्गें लग्गी गेआ। पिंडा आह्ले आखेआ, "ओ दिर फिरे मूंह तेरा ऐ, दिर फिरे मूंह तेरा दौड़ने दा, कोई फायदा नहीं तेरा दौड़ने दा। जे तू लक्ष्य गै नहीं प्राप्त कीता ते दौड़ने दा फायदा नहीं।" इ'यै लेआ कुतै अस बी नहीं दौड़ा दे, पिच्छे आई जाचै, थोड़ी जेही पिच्छे जागे, बड़ी शांति मिलग। अस बड़ी तेज चला दे। तेज चलने आह्ला बंदा डिग्गी पौंदा, बड़ी जल्दी हफियै डिग्गी पौंदा। 25 कोलू 50 साल दी उम्र धोड़ी साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे, खूब पैसा कमाओ, खूब। कैली भला? अगर कमाए दा होग ते बुढ़ापे च कम्म औग। फिर 50 कोला लेइयै 75 धोड़ी जेह्ड़ा कमाए दा पैसा, ओह्दे कन्नै पुन्न करो। पुन्न की करो? थुआड़े कन्नै थुआड़ा कमाए दा पैसा गेटा सिद्धा नहीं जाना, पर ओह्दे कन्नै पुन्न कीते दा झाली च बी नहीं सड़ना, ओह् कन्नै चली जाना। पुन्न करो। अग्गे कदर पुन्न करने आह्ले। एह् सपना ऐ। फिर 75 तो 100 साल उम्र ऐ जेह्ड़ी, ओह् अक्खां बंद करी लैओ, कन्न बंद करी लैओ, जीभ बंद करी लैओ, सीताराम, सीताराम, सीताराम। जे 75 ते 100 दे विच तुस कुड़ कुड़ करगे ओ, ते नूंहां ते पुत्तर थुआड़ी खट्ट बरांडे डंगरें आह्ले कड्ढी ओड़गे। आखन दे कुत्ते आंगर लेखा भौंका दा। उल्लै चुप होई जाओ। अक्खें च कालियां ऐनकां पाई लैओ, जेह्दे च नेईं लभदा हो। फिर इज्जत रहो। एह् शास्त्र आखा दे, मैं नहीं आखा। इत्थै जि'यां बंदा बुड्ढा होंदा जंदा, इ'यां मता घोड़े आंगर दौड़दा, मता दौड़दा। तां करियै अपनी इज्जत खत्म करी लैंदा, मता दौड़दा। राम नवाब गुरु वशिष्ठ कोल पढ़न गया। 25 साल धड़ी उन्न खूब गुरु कोलू विद्या पढ़ी। विद्या जिसलै ओह्दी समाप्त होई, गुरु महाराज आखन लगे, "बच्चू, तू हुन पढ़ी लेआ ऐ, हुन जा तू गृहस्थ आश्रम दे विच, अपने घर जा, ब्याह कर, गृहस्थ आश्रम चला।" जिसलै ओह् नवाग गुरु कोलू पढ़ियै घर आया, ते पिच्छूं दा जेह्ड़े ओह्दे बड्डे भ्राऽ हा, उ'नें सारी माता पिता दी जायदाद बंडी लेई। ओह्दे लेई कक्ख निं छोड़े, कुछ निं छोड़े। सोचेआ साधु बनियै। भ्राऽ दा हिस्सा कदें निं खाना, कदें निं खाना, चाहे ओह् निक्का ते चाहे ओह् बड्डा। भ्राऽ दा हिस्सा खाने आह्ला बंदा, महाराज जी, बहुत दुखी होई। जेह्ड़े बाकी भ्राऽ हन, उ'नें सारी जायदाद बंडी लेई, ओह्दा हिस्सा निं कड्ढेआ। शैल गल्ल सुनेओ, कलयुग कन्नै ढुकनी गल्ल साढ़े कन्नै, जेह्ड़ी असेंगी अग्ग लग्गी दी ना, असेंगी अग्ग लग्गी दी इस, इक दूए दा हिस्सा रगड़ा दे। ओह् कुत्थै लेई जाना पापियो, कुत्थै लेई जाना? केह् जाना तेरे कन्नै, मिट्टी दी मुट्ठ निं जानी। ऐवें अपना रस्ता खराब करा। में तां पैह्ले माफी मंगी लेई ऐ, में अपनी चौकी लेई लेई, अपना भार तुआरी लैना। मिगी पता भी मन्ननी निं कुसै ने। पर हून जे में एह् भार नेईं तुआरदा ते मी कटोए दा रौह्ना। घर आया, उन्न अपने भ्राएं गी पुच्छेआ, "भई मेरा हिस्सा, मेरे हिस्से च?" आखन लगे, "भई असेंगी नहीं पता कि तू हिस्सा मंगना नहीं। असें सोचेआ साधु बनी गेदा। यार, कोई साधु बना दा ऐ, कोई संत बना दा, फिर भ्राऽ दा हिस्सा बक्खरा रक्खो। भ्राऽ दा हिस्सा कैह्ली खाना? कोई अपनी मर्जी कन्नै देई ओड़े ते खरी गल्ल ऐ, ते इ'यां खाना कैह्ली? रसोलियां करनियां ढिड्डा च।" उस्सा समें ओह् अपने प्यो कोल गेआ, पिता कोल। अपने पिता कोल गेआ, आखन लगा, "पिता जी, भ्राएं कोलों में हिस्सा मंगा दा ते ओह् आखा दे भी असें तेरा हिस्सा नहीं कड्ढे दा।" पिता आखन लगा, "नेईं पुत्तर, इं'दे कोलों हिस्सा बराबर लैयां। प्यो दी जायदाद आ, भ्राएं दे हिस्से बराबर होंदे।" कल गी तेरी औलाद ने भी तुगी छित्तर मारना, इस करियै भ्राएं कोलों हिस्सा बराबर लैयां। फिर ओह् प्यो दा भेजे दा गेआ, आखन लगा भ्राएं गी, "भई मेरा हिस्सा।" आखन लगे, "तेरे हिस्से विच बुड्ढी ते बुड्ढा।" एह् भागवत दी कथा, कोई कोलुआं निं में सना दा। मत कोई सोचेओ कोई में चुटकला सना दा तुसें, में चुटकले सनांदा गै निं, क्योंकि कथा चुटकले निं ऐ। अज्ज असें कथें गी जिसलै चुटकले बनाई ओड़ने आं, कथें गी जिसलै इक मनोरंजन बनाई ओड़ने आं, समाज दा बेड़ा गर्क होई गेआ। इ'नें चुटकलें समाज दा भट्ठा बाली ओड़ेआ। में कथा निं सना दा, में भागवत कथा सना दा। एह् भागवत कथा ऐ। चुटकले जेह्ड़े न, मन्नी लैना, चुटकला सनाइयै बी 2 मिंट तुसें हसाई लैंग, पर नेईं, गल्ल निं बनदी। एह् गद्दी बड़ी सुच्ची ऐ, बड़ी पवित्र ऐ। एह् गद्दी गुरु दी गद्दी ऐ, वेद व्यास दी गद्दी ऐ। इस गद्दी गी हर कोई प्रणाम करदा ऐ। एह् गद्दी कोई नार्मल गद्दी जां मामूली गद्दी नेईं कि जित्थै बेहियै में थुआढ़ा कोई मनोरंजन करां। में भगवान दा आशीर्वाद लैं। इस गद्दी पर बेहियै में गुरुएं दा आशीर्वाद लैना ऐ, देवी देवतें दा आशीर्वाद लैना ऐ, बजुर्गें दा आशीर्वाद लैना ऐ। एह् गद्दी ओह् गद्दी। एह् गद्दी सब कुछ दिंदी ऐ। धर्म, अर्थ, काम, मोक्ष चार फल देई ओड़दी ऐ गद्दी। मोक्ष बी देई ओड़दी। बड़ा कुछ दित्ता इस गद्दी ने मिगी, बड़ा कुछ। बड़ा कुछ दा मतलब नहीं समझदे। मी सब तो ज्यादा बड़ा कुछ कुसी आखना होन्ना, भगवान दे प्रेम गी। इस गद्दी ने मिगी भगवान दा प्रेम दित्ता। इस गद्दी ने मिगी संतें दा लाड प्यार दित्ता। बस, भगवान दा प्रेम नेईं होवे ते कुछ बी नेईं साढ़े कोल, अस कंगाल। मेरे स्हाब च नेईं, संतें दे स्हाब च ओह् बंदा कंगाल ऐ जेह्दे कोल भगवान दा प्रेम ऐ। जेह्दे कोल भगवान दी भक्ति नेईं, भगवान दा नाम नेईं। मी गल्ल चेता आई। इक बारी शास्त्री महाराज दे पिता ने शास्त्री महाराज गी आखेआ, "द्वारकेआ, ओह् तेरे कन्नै मड़ा फलाना बंदा पढ़दा हा ते ओह् डीएसपी बनी गेआ। ओह् डीएसपी बनी गेआ, तेरा क्लास फैलो। अज्ज ओह् उप्परा थब्बें दी थब्बें नोट कमा दा। ते तूं मड़ा जेह्ड़े घर हे, ओह् बी दान करी ओड़े।" शास्त्री महाराज दे पिता शास्त्री महाराज गी आखा दे, "इस्सा लाके दी गल्ल, इस्सा लाके।" भगवान ने चक्का। गड्डी च बेहियै महाराज जा दे हे, कन्नै उंदे पिता बैठे। तरनाई च जिसलै गड्डी पुज्जी, पिता ने आखेआ, "द्वारकेआ, तेरे कन्नै फलाना बंदा पढ़े दा, तेरा क्लास फैलो डीएसपी बनी गेआ। कलावे दी कलावे नोट कमा दा। ते तू केह् कमाए? तू मड़ा जेह्ड़ा घर दो चार मकान हे, ओह् बी देई ओड़ेआ।" शास्त्री महाराज आखन लगे, "पिता जी, बोली लेआ, होर ते नहीं कुछ बोलना।" आखन लगा, "बोल।" शास्त्री महाराज ने आखेआ, "उसी तुसें मेरे कन्नै मलाई ओड़ेआ, उस डीएसपी गी तुसें मेरे कन्नै मलाई ओड़ेआ।" शास्त्री महाराज ने आखेआ, "पिता जी, जेह्ड़ी कमाई मी करा दा ना, जेह्ड़ी कमाई मी करा दा ना, एह् कमाई जिन्ना चिर सूरज चन्न धरती रौह्नी ऐ, मुक्कनी ऐ निं। एह् निं मुक्कनी। अज्ज तुसें हैनी लब्भा दी, पर डीएसपी दी कमाई पता निं कु'नें कामें कुत्ते खानी। उसी लकड़ी बी नसीब होनी कि नेईं।" मन्नी लैना, अज्ज असेंगी ओह् बंदा बड़ा शैल लगदा जेह्ड़ा चबारे बना दा होऐ। अस आखने आं, "यार, इन्नै कमाई कीती।" सज्जनो, कमाई निं करा दा, ओह् अपना भट्ठा बाला। कमाई ओह् करा दा जेह्ड़ा थुआड़े जेहा बंदा बेहियै परमात्मा दा भजन करा दा, संतें दी नजरें दे बिच। अग्गें जाइयै पता लग्गना महाराज जी, अग्गें त्रक्कड़ी होनी। धर्मराज दे घर त्रक्कड़ी ऐ, उत्थै जिसलै त्रक्कड़ी पर तोलने ना कर्म, उत्थै पता लग्गना ऐ भी कौन अग्गें चला दा ते कौन पिच्छें चला दा। सच में आखां, तुस निं चिंता करेओ भी अस कक्ख निं करा दे। डोलना निं। भगवान कदें कुसा दा हिस्सा निं मारदा। इक इक सकैंट दा स्हाब दिंदा ओह् बंदे गी, तां गै ओह् भगवान। संतें दी नजरें च ओह् बंदा धनवान ऐ, ओह् बंदा अमीर ऐ, जेह्ड़ा बंदा दो घड़ियां परमात्मा लेई करदा ऐ, जेह्दे कोल परमात्मा दे लेई समां निं रेह्दा, समझ लैओ कि ओह् बंदा रज्जियै कंगाल बंदा, गरीब बंदा, दलिद्री बंदा। अज्ज केईं बंदे गी पुच्छो, मरने दा टैम ऐ, बेशक टैम है निं, मरना तू तां बी ऐ, बेशक टैम है निं, फिर बी तू मरना। मौत ने निं दिक्खना कि तेरे कोल टैम है निं। उ'नें महापुरुषें दे दस्से दे रस्तें पर चलो, उ'नें साधुएं दे दस्से दे रस्ते पर चलो, उ'नें ऋषियें दे दस्से दे रस्ते पर चलो, जि'नें रस्तें पर ओह् ऋषि चले, साधु चले, उस रस्ते पर निं चलो जि'नें रस्तें पर पापी लोक चला दे। रावण ने सुन्ने दी लुट्ट मार करियै, लुट्ट मार करियै रावण ने कुबेर कोलू पुष्प विमान खोही लेआ, जेह्दे कोलू कोई शैल चीज लब्भनी खोही लैनी। लुट्टी, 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 बड़ा धन कट्ठा कीता। पता निं कदुआं दा रावण मरे दा, पर अज्ज हर साल उसी लोक फूका दे न। कोई मां अपने पुत्रा दा नां रावण निं रखदी, राम सारियां रखदियां। ते राम ने केह् कीता? नंगे पैरें, कंडे पैरें गी तपस्या कीती, भुञां सुत्ते। उस पासै ख्याल करचै अस कि अग्गें कौन जा दा, रावण जा दा जां राम जा दा? पर असें दी नजर पापी आह्ले पासै होई गेदी ऐ, इस करियै अस बी पापी बना दे। अस साधुएं आह्ले पासै नजर करचै, गुरुएं आह्ले पासै नजर करचै कि उं'दे जीवन कैसे, साढ़ा बी जीवन जेह्ड़ा ओह् महान बनी जा। कुछ निं ऐ इत्थै। एह् जित्थै तुस दिक्खा दे ओ, एह् सिर्फ सुखने दे बिच जिन्ना चिर सुखना आवा दा, इन्ना चिर ओह् सच्च ऐ। जाग आंदी ते सब झूठ होई जंदा। एह् बी इन्ना चिर सच्च ऐ जिन्ना चिर थुआड़े कोल साह् न। जिस दिन साह् मुक्की गे, इत्थै थुआड़ा कोई निं ऐ। स्वाराम दे, स्वाराम, कोई निं थुआड़ा, कोई निं। स्वाराम। खूब राम जपो, खूब राम जपो, इन्ना राम जपो, इन्ना राम जपो कि महाराज जी, ओह् कमाई। ओह् कमाई। बड़ी सैल कथा ऐ, सुनो। नभाग ने अपने भ्राएं गी पुच्छेआ, एह् भागवत कथा, चुटकला निं ऐ, मत सोचेओ कोई मिगी चुटकला सना, मैं भागवत कथा सना। भागवत कथा इक अमृत ऐ। एह् गद्दी इजाजत निं दिंदी चुटकलें दी। नभाग ने भ्राएं गी पुच्छेआ, मेरा हिस्सा? आखन लगे, सानू केह् पता हा कि तू बापस आना। असें जेह्ड़ी पिता दी जायदाद ओह् बंडी लेई दी ऐ, तेरे हिस्से बिच बुड्ढी ते बुड्ढा। जिसलै मां प्यो वृद्ध होई गेदे हे, डंगोरियां हत्था च आई गेदियां हां, तेरे हिस्से बिच बुड्ढी बुड्ढे दी सेवा। ओह् बापस आया, ओह् भ्राऽ कन्नै लड़ेआ निं ऐ, नेईं लड़ेआ। बापस आया, केह् आखन लगा? पिता ने पुच्छेआ, सना बच्चू, केह् थ्होआ तुगी? आखन लगा, पिता जी, मैं किन्ना कर्मे आह्ला, किन्ना भागें आह्ला, किन्नी मेरी उच्ची किस्मत ऐ, किन्नी मेरे उप्पर सतगुरु राम दी कृपा ऐ कि मेरे हिस्से विच मेरे मां प्यो दी सेवा आई ऐ। हाय हाय। सज्जनो, जिस विच मां प्यो होंदे ना, जिस पुत्तरा च, मेरा खुद मन करदा उस मुड़े गी दिखदा रवां। मिगी ओह् बंदा बड़ा सैल लगदा जेह्दे च बुड्ढी बुड्ढा हो। पर उत्थै उ'आं थोह्ड़े ओह् खुश होन। ओह् बंदा कदें दुखी निं होग, कदें गरीब निं होग, कदें उस बंदे दे लाग्गे दुख फड़की निं सकदे जेह्दे हिस्से च बुड्ढी बुड्ढा होग। सच में आखा दा, मेरे हिस्से च बुड्ढी बुड्ढा न। चार भ्राऽ अस, मेरे हिस्से च बुड्ढी बुड्ढा न। इन्नी मौज बज्जी दी ऐ, इन्नी मौज बज्जी दी ऐ कि महाराज नजारे न बज्जे। सच में आखा, में अनुभवी गल्लां करा दा, में पढ़ी दियां गल्लां निं करा दा। मी केईं बारी मना च आखना, परमात्मा, कोई पिछले जन्म च मी पुन्न कीते दे न, यज्ञ कीते दे न, दान कीते न, तां मिगी अज्ज मां प्यो दी सेवा लब्भी, तां मेरा मां प्यो मेरे बिच ऐ। ओह् रब्ब न, भगवान न। सुनो पैह्ले गल्ल, भड़को नेईं, भड़को। कुछ करो हां, दिक्खो सुख कि'यां औंदे, सुख कि'यां दौड़दे घरें च औंदे। अस सुख लैना गै निं चाह्दे, सुखें गी अस लैना गै निं चाह्दे। तुप्पा दे सुख। पुत्तर पिता कोल गेआ, पिता ने पुच्छेआ, "सना बच्चू, केह् दित्ता भ्राएं तुगी?" आखन लगा, "पिता जी, जो कुछ मिगी थ्होआ ना पिता जी, ओह् कुसा उच्ची किस्मत आह्ले गी लभदा।" "केह् दित्ता बच्चू?" "पिता जी, मेरे हिस्से विच तुस आए ओ, थुआड़ी सेवा।" बड़ी सैल गल्लां न सुनने आह्लियां। एह् गल्लां जेह्ड़ियां सुनगे ओ ना, एह् गल्लां सुनगे ओ, ठंड पेई जाग तुसें, थुआड़े कलेजे ठंडे होई जाग। कलेजे ठंडे करने आह्लियां गल्लां सना। अज्ज बंदा जला दा इस कलयुग दे विच, अज्ज कलयुग दे विच इ'यां जला दा बंदा अंदरा, जिदे अंदर गै शांति निं, ओह् बाहर कुत्थों मिलग उसी? बाहर उसी कुतों निं मिलनी। बाहर शांति उस बंदे गी मिलनी ऐ जिदे अंदर शांति हो। नारायण। आखन लगा, "पिता जी, मेरे हिस्से विच तुस आए ओ।" दोए बजुर्ग होई गे, दोए बजुर्ग होई गे। पिता आखन लगा, "नेईं पुत्तर, एह् गलत कम्म ऐ। बच्चू, अस बुड्ढे होई गेदे आं, साढ़े कोलों तुसी केह् लब्भना ऐ? तू कुछ निं जायदाद लब्भी, सिर्फ बुड्ढी बुड्ढा लब्भा।" नारायण। मां प्यो दी सेवा करदा हा, ओह् जरूर अपने मां प्यो दी सेवा करदा। एह् मी अक्खी दिक्खेआ महाराज, एह् मी अक्खी दिक्खेआ महाराज। सत्संगी बंदा मां प्यो दी सेवा बगैरा रेही गै नहीं सकदा। उ'ऐ बच्चे मां प्यो गी रोला दे न, जि'नें बच्चे सत्संग नेईं सुने दे। ओह् बच्चे मां प्यो दी कदर नहीं करदे। बड़ी बुरी हालत, बड़ी बुरी हालत। और गलतियां कु'दियां न साढ़ियां? असें जिसले टैम हा बच्चें गी कोई शिक्षा देने दा, इ'यै लेइयां कथां जिसले तुस बच्चें गी सनागेओ, जेह्ड़ियां इत्थै सुना दियां न, एह् सत्संग च गै लब्भनियां। बच्चें गी शर्म आवै कि अस भारत देश च रौह्ने आह्ले आं, अस अमरीका रौह्ने आह्ले निं ऐ कि बुड्ढी बुड्ढे गी छोड़ी ओड़गे। अस इंग्लैंड रौह्ने आह्ले निं ऐ कि बुड्ढी बुड्ढे गी छोड़ी ओड़गे। सुनो, फिर तुस एह् बी गल्ल आखगे ओ कि रुट्टी कुत्थूं खाग? उस बंदे ने, नाभाग ने अपने माता पिता दी सेवा कीती। जिसलै माता पिता दी सेवा कीती ना, पिता ने उ'आं बथेरा आखेआ, "बच्चू, हिस्सा लै।" उ'न्नै आखेआ, "नेईं पिता जी, मेरे हिस्से च तुस आई जाओ।" इक दिन दिक्खो हून आशीर्वाद कि'यां लगदा बुड्ढी बुड्ढे दा। दिक्खो आशीर्वाद कि'यां लगदा, बजुर्गें दे आशीर्वाद कि'यां लगदे। दिक्खो, जिसलै उ'न्नै सेवा कीती, पढ़े लिखे दा हा, विद्वान हा, गुरुएं दे कोल रेह्दा हा। इक दिन उसदे पिता ने आखेआ, पिता ने सोचेआ, सेवा करदा बेचारा, पर खाग कुत्थूं? पिता ने आखेआ, "बच्चू, तू पढ़े लिखे दा विद्वान आ, इ'यां कर, उत्तराखंड हिमालय दे उप्पर बद्रीनाथ, उस ब्राह्मण जग करा दे न, ओह् ब्राह्मण जग करा दे न, 12 साल होई गे उ'नेंगी जग करदे। ओह् इसलेई जग करा दे न कि सने शरीर स्वर्ग जाने वास्तै। लेकिन उ'नें ब्राह्मणें दा जग अज्ज धोड़ी पूरा नहीं होया। की कि ओह् ब्राह्मण छेमें दिन दी पूजा भुल्ली जंदे, छेमें दिन दे मंत्र भुल्ली जंदे। छेमें दिन जिसलै ओह् पुजदे न ते उ'नेंगी मंत्र भुल्ली जंदे। बच्चू, तू पढ़े लिखे दा, तू गुरु वशिष्ठ दा शिष्य ऐ। दिक्खो, बुड्ढे ने केह् दस्सेआ, उस यज्ञ दे विच बच्चू सुन्ने दे कलश न, उस यज्ञ विच सुन्ने दी वेदी ऐ, उस यज्ञ विच बेशुमार धन ऐ। तू पढ़े लिखे दा बच्चू, जा उत्थै उस यज्ञ विच। पिता ने आखेआ, छेमें दिन जिसलै ओह् ब्राह्मण पूजा भुल्ली जाग ना, ते तू पूजा कराई ओड़। जिसलै उं'दा यज्ञ पूरा होना ते उ'नें ब्राह्मणें स्वर्गा गी चली जाना, पिच्छे जेह्ड़ी अरबें रपें दी संपत्ति ऐ, ओह् खरे ब्राह्मण तुगी देइयै जान। बच्चू, तू मालो माल होई जा। एह् मां प्यो दा आशीर्वाद। हाय हाय। नारायण। दुख तुस आखा दे ओ, दुख गेट भी नहीं लंघी सकदे, गेट भी नहीं डरदे लंघदे दुख। जेह्ड़ा बंदा माता पिता दी सेवा करदा, गेटा दे अंदर दुखें दी जुर्रत नहीं पौंदी कि एह्दे अंदर लंघी जाचै। अपने आह्ला ते दुख देई ओड़े ना भ्राएं, अपने आह्ला ते उसी कंडम करियै सुट्टी ओड़ेआ ना, पर ओह्दा केह् बिगड़ेआ? अपने पिता दे आखने पर, बड़ी शैल कथा सुन, कथां बड़ियां सोह्नियां न भागवत दियां। भागवत दियां कथां बंदे गी मजबूत करी ओड़दियां, मजबूत। भागवत कथां बंदे गी डोलन नहीं दिंदियां। भागवत कथा बंदे गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दी। एह् में गारंटी कन्नै आखना। भागवत कथा सुनने आह्ला बंदा दुखी होई सकदा। भागवत कथा सुनने आह्ला बंदा मरू मरू नहीं करदा दूई अंग लेखा। भागवत कथा सुनने आह्ला बंदा अंदरा शैहनशाह होंदा, संतोषी होंदा, और संतोषी बंदे कोल सारे सुख होंदे। अपने मां प्यो दे आखने उप्पर नवाग बद्रीनाथ चली गे। अग्गें ब्राह्मण यज्ञ करा दे। उस यज्ञ विच इन्नी समग्री ही, इन्नी समग्री ही, अरबें रपेऽ। सुन्ने दे कलश, सुन्ने दियां वेदियां, बेशुमार धन। जिल्ले नवाग अपने पिता दे आखने उप्पर उस यज्ञ च गे, छेमें दिन जिसले पुजदे हे ते ब्राह्मण मंत्र भुल्ली जंदे। इन्न ब्राह्मणें गी आखेआ, "हे ब्राह्मण देवताओ, जे थुआड़ी आज्ञा होवे ते छेमें दिन दी पूजा बी कराई ओड़ो," क्योंकि गुरु वशिष्ठ दा चेला। पैसे लेई नहीं, एह् नहीं कि पैसे लेई, सिर्फ पिता दी आज्ञा लेई। पैसे आह्ल ते ओह्दी सोच गै नहीं ही। कल तुस सुना दे हे ना, कि लक्ष्मी ने श्राप दित्ता ब्राह्मणें गी कि जिसले तुस पूजा करागे ओ, थुआड़ी नजर, थुआड़ी भगवान आह्ले पासै दृष्टि नहीं होग, थुआड़ी दृष्टि दक्षिणा दे विच होग। इस करियै तुसें गी शांति नहीं मिलनी। तुस एह् नहीं दिखगे ओ कि अस भगवान दा आशीर्वाद लैन, अस देवतें दी पूजा करा दे आं, भगवान दी पूजा करा दे आं। थुआड़ा लक्ष्य केह् होग कि जजमान दक्षिणा किन्नी चाढ़ा दा। ते महाराज जी, जिसले साढ़ा लक्ष्य गै नहीं देवतें दा आशीर्वाद लैने गी, भगवान दा आशीर्वाद लैने गी, ते मेरा आखने दा भाव एह् ऐ, ते फिर शांति कुत्थों मिलनी? अज्ज मेरे जे ब्राह्मण जेह्ड़े पूजा कराग न, उ'नें दिक्खना जजमान चाढ़ा दे केह् न। शांति कुत्थों? जे घट्ट चढ़े दे दुखी, बद्ध चढ़े दे खुश हो। लेकिन नहीं, मेरा लक्ष्य है मैं अपने प्रभु दे चरणें दी सेवा करनी, मैं भगवान दी कृपा प्राप्त करनी। फिर सब कुछ लब्भी जा, सब कुछ। कोई चीज ऐसी नहीं जेह्ड़ी नहीं लब्भग बंदे गी। जिस बंदे दा लक्ष्य, पूजा करने आह्ले ते पूजा करवाने आह्ले दा लक्ष्य है भगवान, ओह् लक्ष्मीपति दा ध्यान, उस बंदे गी ओह् चीजां लब्भगन, ओह् चीजां जेह्ड़ियां उन्न सपने च बी नहीं सोची दियां होगन। ते जिदा एह् लक्ष्य ऐ कि जजमान दक्षिणा किन्नी चाढ़ा दे न, उस बंदे ने सारी उम्र रोंदे गै रौह्ना, ओह्दी पूरी पौनी। नारायण। उन्नै केह् आखेआ? सुनो, नवाग ने ब्राह्मणें गी केह् आखेआ? हे ब्राह्मण देवताओ, मैं ब्राह्मण आं नहीं, मैं क्षत्री आं, पर गुरु वशिष्ठ कोलों मैं पढ़े दा। यार, विद्या इस लेई थोड़े पढ़नी है भी असें कमाई करनी है कोई। कमाई करने आह्ले होर बड़े तरीके, बिजनेस न। विद्या इस लेई पढ़नी है अपने कल्याण लेई। जे ते अस अपने कल्याण लेई विद्या पढ़ा दे आं, ते सज्जनो, 100% कल्याण इस जन्म च होग। ते जे अस विद्या गै इस लेई पढ़ा दे आं कि बिजनेस करना, कमाई करानी, ते उत्थै भगवान ने केह् तारना तुसें भाई? भगवान ने केह् तारना? कुछ नहीं करी सकदा भगवान। मैं सना दा हा, रैह्न दे पानी यार, तुस जिल्ले कथा शुरू करना, उल्ले खुद खुदां कर लेई पौंदे। आपे जिसी त्रेह् लगदी, ओह् टेबल लग्गे दा उत्थै। तुसें असर गै निं होंदा। गोपियां बोलो राधे श्यामा। ग्वाले भी बोलो राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। गोपियां बोलो राधे श्यामा। प्रेम से बोलो राधे श्यामा। रासां रचावे राधे श्यामा। गौआं चरावे राधे श्यामा। मुरली वाला राधे श्यामा। गौआं वाला राधे श्यामा। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। बोलो शंकर भगवान की जय। नवाग ने ब्राह्मणें गी आखेआ कि हे ब्राह्मण देवताओ, मैं ब्राह्मण आं नेईं, पर मैं क्षत्री आं। पर मैं गुरु वशिष्ठ कोलों विद्या पढ़ी दी ऐ। जे तुस आज्ञा देओ ते जेह्ड़ी छेमें दिन दे मंत्र न, मी बोली ओड़ां। दक्षिणा लेई थोड़े गेआ ओह्, कोई कमाई करन थोड़े गेआ, सिर्फ पिता दी आज्ञा दा पालन कीता। ते ब्राह्मण अग्गे गै 12 साल होई गेआ हा उत्थै सिर पानी पाइयै लग्गे दे, छेमें दिन भुल्ली जंदे हे। ओह् जग पूरा होंदा ते सने शरीर उ'नें सारें स्वर्गै गी जाना हा, ते जेह्ड़ी उत्थै समग्री ही, उ'नें कुसै गी देइयै आई जाना। करोड़ें दी समग्री। ब्राह्मण खुश होई गे, "भई शुक्र ऐ यार, अस भुल्ली जन्ने आं, हून कोई चीज नेईं बार-बार होआ दी होवे ते कोई आई जाए दस्सन ते बड़ा बंदा खुश होंदा।" उन्न आखेआ, "बोल।" उन्न जिसलै छेमें दिन दी पूजा कराई, शुद्ध मंत्र बोले, बड़े सुर ताल कन्नै मंत्र बोले, उंदा जग जेह्ड़ा ब्राह्मणें दा ओह् संपूर्ण होई गेआ। जि'यां जग संपूर्ण होया, ओह् ब्राह्मण सने शरीर स्वर्ग गी चली गे, सारे गै, जजमान बी ते ब्राह्मण। जंदे होई ओह् ब्राह्मण जिन्नी उस जग दे विच समग्री ही ना, सुन्ने दे कलश, सुन्ने दियां बेदियां, ट्रकें दी ट्रक धन, ओह् सारा गै सब कुछ नवाग गी देई। आखन लगे, "एह् तू सांभी लै हून, अस स्वर्गै गी जा।" भ्राएं हिस्सा निं दित्ता, भई कुत्थूं खंदा। भगवान ने इन्ना कुछ देई ओड़ेआ, इन्ना कुछ देई ओड़ेआ भगवान ने। हे भगवान, जिन्ना ओह् 10 जन्म विच नहीं कमाई सकदा। भगवान उप्पर यकीन रक्खा करो, भगवान उप्पर विश्वास रक्खा करो। भगवान जिसलै तुसेंगी देग, मालो माल कर देग। अस ओह्दे उप्पर विश्वास नहीं करदे। जिसलै ओह् कट्ठा करा दा हा, सुनो कथा, जिसलै ओह् कट्ठा करा दा हा समग्री, ब्राह्मण उसी देई गेदे हे, कट्ठा करा दा हा, इन्ने धड़ी शंकर भगवान आए। बोलो शंकर भगवान की जय। आहा, भोले बाबा, भोले बाबा दे चरण जित्थे रखदे, उत्थे सुन्ना गै सुन्ना, सुन्ने दे प्हाड़ बनी जंदे। महादेव जिसी दिंदा महाराज जी, सप्पर फाड़ियै दिंदा। तुस शिव जी दा भगत कदे गरीब नजर नहीं आई सकदा। महादेव जिसी दिंदा ना, सप्पर फाड़ियै देई ओड़दा। भोले जेहा भोला कौन होना महाराज? इंदे उप्पर विश्वास करो। ऐवें भूतें प्रेतें पर आसां लाइयै बैठे। उस्सा समें शंकर भगवान आइयै, हत्था च त्रिशूल फड़ी दी, सारे शरीर उप्पर भस्म, महाराज जी जटें दा मुकुट, चंद्रमा दा मुकुट, बड़े सुंदर शांत सुभाऽ शंकर भगवान आखन लगे, "रुक भाई रुक, एह् जेह्ड़ा धन ऐ कुत्थै लेआ दा?" आखन लगा, "महाराज जी, ब्राह्मण मिगी देई गे न। जेह्ड़े ब्राह्मण यज्ञ करा दे हे, ओह् स्वर्ग आई गे न ते सारा कुछ मिगी देई गे न।" शंकर भगवान ने आखेआ, "यज्ञ दा बचे दा समग्री मेरी होंदी।" सुनो पैह्ले, यज्ञ दी बची दी चीज कुदी ऐ? शंकर भगवान, महादेव। अज्ज की पिंडें च लड़ाइयां पवा दियां? अज्ज की मंदरें दे विच लड़ाइयां पवा दियां? अज्ज की ग्रां दे ग्रां लड़ा दियां, कमेटियें दी कमेटियां इक दूए दियां लत्त खिच्चा दियां? क्योंकि शिव जी दा हिस्सा जेह्ड़ा ऐ, ओह् तुस निंगली ओड़ा दे। सुनो, शंकर बाबा ने आखेआ, "भाई, एह् जेह्ड़ा सारा समान जग च बचे, जिसलै जग मुक्की जाना थुआड़ा 24 तरीक, ते जग बिच जो कुछ बचना, ओह् कोह्दा ऐ? थुआड़ा निं ऐ, ओह् शंकर भगवान और रुद्र दा।" शंकर भगवान ने आखेआ, "भाई, एह् ते मेरा ऐ।" आखन लगा, "महाराज, ब्राह्मण मिगी देई गे न।" उन्नै आखेआ, "जा, अपने पिता गी पुच्छी, जिस पिता ने तुगी भेजे दा ना इस जग च, अपने बुड्ढे गी पुच्छी आ, अपने मां प्यो गी पुच्छी आ, भई ओह् कोह्दा हिस्सा होंदा।" बेचारा चुप करियै ते घर आई। संतोषी बड़ा हा, संत, सत्संगी। सत्संगी बंदा संतोषी ऐ, और संतोषी बंदा गै शैहनशाह। उसी रब सप्पर फाड़ियै दिंदा ऐ। लालची बंदा ते मरी जंदा दुख करी करी, सड़ी सड़ी मरी जंदा, दुखी बनी जंदा। उस्सा समें चुप करियै बेचारा घर आया। शंकर भगवान की जय। घर आनियै उन्न अपने पिता गी पुच्छेआ, आखन लगा, "पिता जी, जग च जेह्ड़े जजमान ते ब्राह्मण, ओह् ते सुरगा गी चली गे, पर जग च जिन्नी समग्री ही, ओह् सारी ब्राह्मण मिगी देई गेई। इक पुरुष आया, हत्था च त्रिशूल फड़ी, सारे शरीर उप्पर भस्म, शिव जी आंगर लेखा। ओह् आखा दा, 'भी जेह्ड़ा जग बिच बचे दा माल होंदा ऐ, मेरा ऐ। ते जा, अपने पिता गी पुच्छी आ पैह्ले, कोह्दा ऐ?' 'पिता जी, ओह् कोह्दा ऐ?' पिता ने आखेआ, 'पुत्तर, तू बड़ा कर्मे आह्ला, तू बड़ा भागें आह्ला, तू निष्काम पूजा कीती, अपने पिता दी आज्ञा मन्नी, उस शंकर भगवान दे दर्शन कर ले, जिस शंकर भगवान दे दर्शन करने लेई हजारां साल लोक तप करी करी मरी जंदे। पुत्तर, उसी भगवान भी मिलदा, जेह्ड़ा मां प्यो दी सेवा करदा, उसी भगवान ओह्दी चौखट उप्पर रोज औंदा ऐ। सुना दो, जेह्ड़ा बुड्ढी बुड्ढे दी सेवा करदा ऐ, ओह्दी चौखट उप्पर रोज देवता ते भगवान औंदे न। मत सोचियो नेईं औंदे, औंदे न। उन्नै आखेआ, 'बच्चू, जिस शिव जी दे दर्शन करने लेई लोक लक्खां ब'रा तप करदे, बच्चू, तुगी सैह्ज अवस्था दे विच ओह् भगवान शिव जी मिली गे। पुत्तर, जग दा बचे दा हिस्सा जेह्ड़ा होंदा, ओह् शंकर भगवान दा होंदा। बच्चू, ओह् सच्च आखा दा ऐ।'" किन्ने ईमानदार न दोए प्यो पुत्तर। ईमानदार बंदे दे घर शांति की निं होग महाराज? शांति की निं होग? प्यो ने आखेआ, "सच्चें?" ओह्दा बापस गेआ, बापस जाइयै शंकर भगवान अग्गें खड़ोते दे। शंकर भगवान ने आखेआ, "सना पुत्तर, कोह्दा हिस्सा?" आखला, "महाराज जी, थुआड़ा, थुआड़ा, सब कुछ थुआड़ा, मेरा कुछ नहीं।" एह् नहीं आखेआ कि मिगी ब्राह्मण देई गे हे ते मेरा, ना, एह् थुआड़ा। कुसा दा हिस्सा खाना कैह्ली ऐ, पैह्लें दस्सो। कुसा दा हिस्सा खाने आह्ले बंदा राक्षस होंदा। कुसा दा हिस्सा खाने आह्ले दी पूरी कदें नहीं पौंदी। जिन्ना अपने हिस्से च आओ, ओह्दे च संतोष करो। वैसे भी भ्राऽ दा हिस्सा ते खाना गै नहीं चाहिदा। अपने अग्गें कंडे खलारी लैंदा बंदा, अपना जीवन नरक बनाई लैंदा बंदा। उस्सा समें उस देश दे रौह्ने आह्ले अस लोक, जिस देश दे विच पिता पुत्तर गी राज देई गेआ अयोध्या दा, भरत गी, उस भरत ने उस राजपाट आह्ले पासै दिक्खेआ बी नहीं। एह् मेरे भ्राऽ दा हिस्सा, मेरा एह्दे पर कोई अधिकार नहीं। उस देश च अस रौह्चै, उस राम दे देश विच अस रेहियै भ्राऽ दा हिस्सा निंगली ओड़चै, फिर जमराज दे त्रप्पड़ नहीं पौने ते होर केह् पौना? ते भरत कोई घट्ट च रेहा? बाली ने खादा भ्राऽ दा हिस्सा, केह्ड़ी चाल्ली मरेआ? बाली ने सुग्रीव गी घरा कड्ढी ओड़ेआ, निक्के भ्राऽ गी, ते कि'यां मरेआ? ऐसा मरेआ, ऐसा मरेआ, तड़फी तड़फियै मरेआ। जेह्ड़ा बंदा भ्राऽ दा हिस्सा खंदा, ओह्दा एंड दिक्खेओ, कि'यां तड़फी तड़फियै मरदा। एंड दिक्खेओ ओह्दा कुतै जाइयै। बाली कोलू बी भैड़ी मौत मरग। ते भरत भ्राऽ दे हिस्से अल दिक्खेआ बी हैनी। अज्ज भरत दी हर कोई पूजा करा दा, हर कोई पूजा करा दा। संसार गी नहीं पूजा करा दा, भगवान भी आखा दा कि भरत जैसा भाई मेरा है ते मिगी लोक राम आखदे न। इन्ने लालची कि'यां होई गे अस? साढ़े सबर कुत्थै गे? अस संगत नहीं करा दे, अस सत्संग नहीं सुना दे, अस उ'नें लोकें दा कुसंग करा दे जि'नें भ्राऽ दे हिस्से मारे दे न, उं'दे कन्नै र'वा दे। सानू बी ओकड़ियां आदतां पवा दियां। कुसंग बंदे दे जीवन गी नरक बनांदा। महाराज जी, उस्सा समें जिसलै शंकर भगवान गी आखन लगा, "महाराज, थुआड़ा हिस्सा," शंकर भगवान इन्ने खुश होए, ओह्दी ईमानदारी गी दिक्खियै इन्ने खुश होए, ओह्दे सच बोलने गी दिक्खियै शंकर भगवान ने सब कुछ उसी देई ओड़ेआ, सब कुछ गै उसी देई ओड़ेआ, अरबें रपेऽ दी संपत्ति देई ओड़ी। अड़ेआ, लड़ने कोलू इ'यां थ्होई जाए ते ओह् खरी, लड़ियै लेई ते केह् लेई? शिव जी महाराज आखन लगे, "जा, हिस्सा मेरा ऐ, पर मैं तुगी दित्ता।" महाराज जी, किन्ना दित्ता शिव जी ने उसी? किन्ना दित्ता? सुनो, ओह् नभाग राजा, ओह् नभाग राजा शिव जी दी किरपा कन्नै सत्त दीप दा राजा बनेआ। भ्राएं उसी हिस्सा नेईं दित्ता, भ्राऽ रेह् उ'ऐ लेह् गै खड़खड़दे, भुक्खड़ दीन गै। भ्राऽ उ'ऐ लेह् भुक्खड़ दीन रेह्, पर उसी शिव जी ने केह् सत्त दीप दा राजा बनाया, सत्त दीप दा राजा। छड़ा राजा नहीं बनाया, ओह्दी ईमानदारी गी दिक्खियै शंकर भगवान ने ओह्दे घर अम्बरीश जैसा पुत्तर पैदा कीता, जिदी अज्ज धोड़ी लोक कथा गा दे, जिदे राज दे, जिसी ब्राह्मणें दा भी सराप नहीं लगदा, ओह् राजा अम्बरीश, जिदी नगर दे विच सुदर्शन चक्र राज चलांदा। राजा अम्बरीश ऐसा राजा हा, इक सकैंट भगवान दी पूजा कोलू परे नहीं होंदा, इक सकैंट। इक सकैंट व्यर्थ लंघी जंदा हा ते तड़फदा हा कि इक सकैंट व्यर्थ चली। लोक आखदे, "मरने दा टैम निं ते कथा च जाचै।" नेईं टैम ते मरना तूं तां बी ऐ। बेशक तेरे कोल मरने दा टैम ऐ निं, मौत ने तां बी निं तुगी छोड़ना ऐ। राजा अम्बरीश इक सकैंट भगवान दी पूजा कोलू परे नेईं होंदा। सत्त दीप दा राजा, सारे राजे उसी टैक्स दिंदे हे। फिर तुस एह् आखो कि जे ओह् सारी दिन भगवान दी पूजा करदा हा ते ओह्दा राज कु'न चलांदा हा? थुआढ़ा एह् प्रश्न ऐ। मते लोक एह् बी आखदे न, "महाराज, जे कथा गै सुनदे रेह् ते घर कि'यां चलग?" एह् बी लोकें दे क्वेश्चन हैन, हून एह्दा जवाब में देई। एह् बी लोक आखदे न, "यार, तूं सारी दिन कथा च रौह्ना, घर कि'यां चलागा?" नारायण। राजे अम्बरीश दा राज कि'यां चलदा? कि'यां चलदा? ओह् ते इक सकैंट निं ही भगवान दी पूजा कोलू परे होंदा, ओह्दा राज कि'यां चलदा? ओह्दा राज दिक्खो, सारे राजें कोलू शैल चलेआ। राम बी ओह्दे बराबर दा राजा नेईं ही। राम ने इक अश्वमेध यज्ञ कीता, राजे अम्बरीश ने हजारें दे स्हाबा अश्वमेध यज्ञ कीते। राम दे यज्ञ विच, अश्व यज्ञ च फिर लड़ाइयां होइयां होग, युद्ध होए होग, खून खराबा होया होग, होया हा, लव कुश दा नेईं होया। पर तुस दिक्खो, इतिहास पढ़ी लैओ, राजे अम्बरीश दे यज्ञ च कोई खून खराबा नेईं होया। उन्न बी अश्वमेध यज्ञ ज्हारां कीते। राजे अम्बरीश गी ब्राह्मणें दा श्राप नेईं लगदा। एह् ओह्दे पिता दी तपस्या, एह् ओह्दे पिता दी पढ़ी दी विद्या दा फल ऐ। जेह्ड़े मां प्यो भजन करदे न, तप करदे न, उं'दी संतान बड़ी अच्छी होंदी, पक्की गल्ल ऐ। जिनें माता पिता ने तप जप कीते दे होंदे न, पूजा पाठ कीते दे होंदे न, उं'दी संतान बड़ी बधिया होंदी। ते जिंदे माता पिता सड़ियां तासां खेली दियां न, अग्गूं बच्चे बी फिर दुख देने आह्ले। मां प्यो दा तप संतान गी मिलदा। उस्सा समें ओह् नभाग जिसी शिव जी ने सब कुछ दित्ता, भगवान दे दर्शन ते होए, इन्नी संपत्ति थ्होई, इन्नी संपत्ति थ्होई, शिव जी ने उसी सत्तें दीपें दा राजा बनाई दित्ता। इन्ना धन देई ओड़ेआ उसी। भोले बाबा जिसले कुसै गी देन लगदे न, ते फिर महाराज जी सारी गै पोटली लटाई ओड़दी। भोले बाबा दा एह् सुभाऽ, जिसी ओह् दिंदे न, इन्ना देई ओड़दे, इन्ना कि जिन्ना दुनिया सोची बी निं सकदी। पर ईमानदारी, पिच्छे दिक्खो, पिच्छे दे केह् आई गेआ हून, पिच्छे मां प्यो दी सेवा आई, उन्न मां प्यो दी सेवा कीती। फिर पिच्छे होर केह् आया? मां प्यो दी सेवा कीती, पर दुखी होइयै निं कीती। केईं बारी अस रक्खे दे होंदे ना बुड्ढी बुड्ढा घर, पर अंदरा इन्ने दुखी होन्ने आं, कोई स्हाब निं, भी लोक निं आखन। ओह् सेवा निं होंदी, ओह् सेवा बेकार। मां प्यो दी सेवा होवे, खुशी खुशी होवे, फिर बंदा दे घर दुख निं आई सकदा, दुख ओह्दा गेट बी निं लंघी सकदा, नेईं लंघी सकदा। हां, जेह्ड़ा कोई ड्रामा करा दा होवे, ओह्दी गारंटी है निं। अज्ज लोक ड्रामा मता करा दे। इक उन्न माता पिता दी सेवा कीती, दूसरा खुशी खुशी कीती, तां करियै ओह् सत्त दीप दा राजा बनेआ। सत्त दीप दा राजा। तीसरा, यज्ञ करवान गेआ ते इसलेई निं गेआ कि इत्थै मिगी दक्षिणा थ्होनी ऐ। अस ते घरा जिसलै निकलने आं कुतै कथा करन, ते साढ़ी नजर इ'यै होंदी ऐ भी दक्षिणा किन्नी देगे, तां अस भड़का दे आं, तां साढ़े अंदर शांति निं रेही। ओह् गेआ ऐ जग करान, पर पिता दी आज्ञा मन्नियै गेआ, दक्षिणा लेई निं गेआ। अज्ज समाज तां भट्ठा की बवा दा? कथा करने आह्ले गी दक्षिणा लब्भी जानी, करवाने आह्ले गी 7 दिन वाह-वाह लब्भी जानी, बस दौनें दा कम्म होई गेआ। दुनिया ढट्ठी खूहा च पवै। जेह्ड़ा करवा दा, ओह्दी बल्ले-बल्ले होई जानी 7 दिन, "लै भई, फलाने ने सतवाह् कराया।" ते जेह्ड़ा करने आह्ला, ओह्दा सतमें दिन बोझा भरोई जाना। दोए खुश होई गे ते लोकें दा केह् बनेआ? तां समाज दा भट्ठा पवा। जब तक साढ़े कर्म दे विच परोपकार नहीं हो, परोपकार नहीं हो, तब तक ड्रामा नहीं चलदा। उत्थै ड्रामा मता चिर चलना ही नहीं, साल 2 साल। बड़ी शैल गल्ल महाराज आखदे, शास्त्री महाराज। ओह् आखदे, मटीरियल होवे, मटीरियल कोल होवे, तिस गद्दी पर बवे। आखदे, क्योंकि उं'दा अनुभव, उं'दा तजर्बा। स्याने गल्लां कीती दियां जेह्ड़ियां सच्चियां गल्लां न, आमले दी गुली दा ते स्याने दी गल्ला दा बाद च स्वाद आंदा। 4 दिन ड्रामे करी ओड़े, ओह् निं कम्म करदा। लक्ष्य बनाओ अपना। लक्ष्य केह् ऐ साढ़ा? लक्ष्य ऐ भगवान गी पाना। साढ़ा लक्ष्य कोई एह् बिजनेस थोड़े ऐ। बिजनेस होर बड़े न। कथा करवाने आह्ला बी बिजनेस करा दा। ओह् पैह्ले गल्ल करदा भी मिगी बचग केह्, उन्न पैह्ले आखना। ते करने आह्ला आखा दा भी अद्धा अद्धा करी लैगे। कि'यां दुनिया दा भला होग? कि'यां दुनिया दा भला होग? अस कलयुग गी ते आपूं लेआना ने कथा बिच। ते जे अस इ'यां जाचै जि'यां नभाग गेआ, निष्काम बनियै जाचै, बस अपना कर्म करना, फिर खड़े भगवान इन्ना देई ओड़े, इन्ना देई ओड़े कि सानू भुक्ख गै मिटी जाए मंगने आह्ली। इ'यै लेह् बनियै की निं जा दे अस? इ'यै लेह् बनियै इस करियै निं जा दे कि साढ़ा गुरु पीर कोई निं। इ'यै लेह् बनियै इस करियै निं जा दे कि साढ़ा विश्वास कोई निं ऐ भगवान दे प्रति। इ'यै लेह् बनियै इस करियै निं जा दे कि साढ़ी लगन निं ऐ भगवान, श्रद्धा निं ऐ। टुट्टी गेदे आं अंदरा, अंदरा कंगाल होई गेदे। यार, भगवान दे नां गी ते सुच्चा रैह्न देओ। बड़ी सैल महाराज गल्ल आखदे हे, आखदे, "ओए, चड़तला कन्नै गुजारा करेओ ते मूर्ति निं खाएओ।" महाराज आखदे हे, "चड़तला कन्नै गुजारा करी लैओ, मूर्ति निं निंगलेओ।" महाराज, उ'नेंगी औने आह्ला समां लभदा। ओह् जेह्ड़ियां गल्लां करी गेदे, औने आह्ले समें दियां करी गेदे। चड़तला कन्नै गुजारा करेओ ते मूर्ति निं खाएओ। ते मूर्ति गै खाई ओड़ी ते चड़तल कुत्थुं होनी? मूर्ति बची दी होग ते चड़तल होंदी रौह्ग। अज्ज मूर्ति निंगली ओड़ा दे न महाराज। हे भगवान, अज्ज जेह्दे त्रेटे मूर्ति चढ़दी ऐ, ओह् सोचदा हून में मूर्ति गै खाई ओड़ां। शांति तुप्पा दे, शांति मिले। शांति मिलदी कुसी? जेह्ड़ा इस मकसद गी लेइयै आवा दा कि यार, मिगी दो घड़ियां भगवान दी कथा सुनने गी मिले। जेह्ड़ा इस मकसद गी लेइयै आवा दा, शुक्र ऐ परमात्मा, इस सड़दे बड़दे कलयुग दे विच दो घड़ियां गै मेरियां तेरे चरणें च लग्गा दियां न। परमात्मा, तेरा धन्यवाद, धन्यवाद तेरा कि दो घड़ियां गै मेरियां लग्गा। जिन्ना चिर कथा च होन्ने आं, इन्ना चिर इ'यां सेही होंदा जि'यां भगवान दी गोदी च बैठे दे होन्ने। ते कथा कोलू परे होन दे, उ'ऐ ले सड़दा बड़दा, जि'यां सड़ा बला दे होंदे। कथा गै महाराज बैकुंठी, सच में आखा, कथा कन्नै प्रेम करो, कथा गै बैकुंठी। मैं सना दा हा कि उस नवाग गी परमात्मा ने पैसा ते दित्ता गै दित्ता, राज ते दित्ता गै दित्ता, सुख ते दित्ते गै दित्ते दुनिया दे सारे, पर ऐसा पुत्तर दित्ता, ऐसा पुत्तर दित्ता, जिस पुत्तरा दा सिक्का चला दा अज्ज तक, अम्बरीश। हाय हाय, जिदी ड्योढ़ी दे उप्पर भगवान दा सुदर्शन चक्र पैह्‌रा दिंदा। एह् होंदी मां प्यो दी शिक्षा, इसी मां प्यो दी शिक्षा। जेह्‌ड़े बच्चे थुआड़े सत्संगी होगन, ओह् मां प्यो दी सेवा करङन। जेह्‌ड़ा बच्चे सत्संगी नहीं होग, ओह् कदें मां प्यो दी सेवा नहीं करग। एह् बी में दिक्खेआ। तुसें इक कथा सुनी दी होनी और दिक्खी दी होनी सीरियल दे विच केई बारी। केह्‌ड़ी भला? इक बारी देवते जेह्‌ड़े ओह् राक्षसें गी मारन लगी पे, चुनी चुनियै मारन लगी पे। देवतें सोचेआ राक्षस मकाई गै ओड़ने सारे। तुप्पी तुप्पियै जिसलै राक्षसें गी मारन लगे ते सारे राक्षस डरदे मारे गुरु कोल जाना। हून राक्षसें दा गुरु ही शुक्राचार्य। अग्गें गुरु कुतै चली गेदा हा तपस्या करन, उन्न कोई मौन व्रत रक्खे दा हा। फिर ओह् अपने बाबे गुरु कोल गे। बाबा गुरु कौन हा? राजा भृगु ऋषि। जिसलै बाबे गुरु कोल गे ते अग्गें बाबा भी तपस्या करा दा। बाबा गुरु भी तपस्या करा दा, गुरु महाराज भी तपस्या करा दे। राक्षस सोचा दे, "हुन कुत्थै जाचै, कि'यां बचगे?" क्योंकि देवते मारन पेदे हे। ओह् भृगु ऋषि दी पत्नी कोल चली गे, ओह्‌दी शरण च चली गे। भृगु ऋषि दी पत्नी दा नां हा ख्याति। भृगु ऋषि बड़े उच्च कोटि दे ब्राह्मण, विद्वान ब्राह्मण, जिदे पुत्तर शुक्राचार्य। ते भृगु ऋषि ओह् ब्राह्मण हन जिन्हें विष्णु भगवान दी छाती च लत्त मारी। अजें भी भगवान दी छाती पर नशान भृगु दे चरणें दा। सारे राक्षस रोंदे रोंदे भृगु ऋषि दी पत्नी कोल, ख्याति कोल चली गे। "मां बचा, मां बचा, मां बचा।" ओह् बेचारी स्त्री ही, बुड्ढी ही, अंदरा बाहर निकली कुटिया चू। "केह् गल्ल होई बच्चू?" दिक्खो, एह् साढ़ा धर्म आखदा, कोई भी बंदा शरण च आई जाए, अगर शरण आए दे बंदे दी कोई रक्षा नहीं करदा ते ओह् भी नरक आई जंदा। ओह् जानदी ही, "एह् मेरी शरण च आए न, रोआ दे न, करला दे न।" आखन लगी, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "देवते सानू चुनी चुनी मारा दे न, साढ़ी रक्षा करो।" उन्नै आखेआ, "चिंता नहीं करो, देवतें दी जुर्रत नहीं है कि दरवाजा लंघी जान।" भृगु ऋषि दी पत्नी, देवतें दी जुर्रत नहीं है कि गेट लंघी जाओ, इंद्र दी जुर्रत नहीं है कि गेट क्रॉस करी जाओ, तुस निडर होइयै अंदर बवो। इन्ने धोड़ी देवतें दी फौज आई, आखन लगे, "एह् बाहर कड्ढ, जिन्ने राक्षस अंदर तू संभाले दे न, असें मारने, चुनी चुनी मारने।" आखन लगी, "दिक्खो भाई, साढ़ा सनातन धर्म आखदा, दुश्मन भी शरण च आई जाए ते जेह्‌ड़ा बंदा ओह्‌दी रक्षा नहीं करदा, ओह् नरक आई जंदा।" ते भगवान ने भी आखे दा, जिसलै विभीषण भगवान दी शरण च आया ते सुग्रीव आखन लगा, "एह् महाराज जी, रावण दा भ्रा आया, इसी कैद करी लैचे।" भगवान ने उसलै केह् आखेआ हा? "शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूं।" मेरा सुभाऽ। भगवान ने भी आखे दा कि "शरणागत को मैं कभी नहीं त्यागता, जो मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूं।" चाहे रावण दा भ्रा होवे, चाहे कोई भी होवे, मेरी शरण च आवा दा है। एह् साढ़ा सनातन धर्म ऐ। उस बुड्ढी माई ने आखेआ, भृगु ऋषि दी पत्नी ने, कि मेरी शरण च आए दे न राक्षस, देवताओ, तुस वापस चली जाओ। देवता आखन लगे, "नेईं, असें इ'नेंगी मारना ऐ।" उन्न आखेआ, "मी आखा दियां तुसें बापस चली जाओ।" उसलै शुक्राचार्य बी तपस्या च हन ते भृगु ऋषि बी तपस्या च हन। मां कोल चली गेई। देवतें चढ़ाई करी ओड़ी, अस्त्र शस्त्र चलान लगी पे। जिसलै अस्त्र शस्त्र चलान लगी पे, भृगु ऋषि दी पत्नी ख्याति ने ऐसा विकराल रूप बनाया, चंडी रूप बनाया, मूंह बाकियै जिसलै देवतें दे पिच्छे लग्गी निंगलने गी, देवतें गी रस्ता नहीं लब्भा नट्ठने। देवते पैह्ले, राक्षस नट्ठा दे, फिर देवते नट्ठे। कोई रस्ता नहीं लब्भा दा देवतें गी, भी कुत्थै जाइयै साढ़ी रक्षा होवे। हाहाकार मची गेई। विकराल रूप धारण करी लिया माता ख्याति ने, भृगु ऋषि दी पत्नी ने। देवता डरदे मारे खीर सागर च गे विष्णु भगवान कोल। अग्गे खीर सागर च भगवान विष्णु लेटे दे, देवते त्राही माम, त्राही माम करा दे। विष्णु भगवान ने आखेआ, "देवराज इंद्र, केह् होया?" आखन लगे, "प्रभु बचाओ, इस स्त्री कोलू बचाओ, एह् ते सानू खाई ओड़ग, निंगली ओड़ग।" भगवान विष्णु उठे, उ'नें सुदर्शन चक्र छोड़ेआ ते भृगु ऋषि दी पत्नी दा सिर कट्टी ओड़ेआ। मारी ओड़ी ब्राह्मण पत्नी, ऋषि पत्नी। विष्णु भगवान ने सिर कट्टी ओड़ेआ। जिसलै सिर कट्टी ओड़ेआ भृगु ऋषि दी पत्नी दा, इक तपस्वी ऋषि, ओह् ऋषि जेह्ड़ा, जिसलै पता लग्गा मेरी पत्नी मारी ओड़ी भगवान नारायण ने, विष्णु ने, भृगु ऋषि अग्ग बबला होई। भृगु ऋषि ने उस्सा समें आखेआ, "हे नारायण, हे विष्णु, एह् केह्ड़े सनातन धर्म च लिखे दा? राक्षस जदों शरण च आए ते जे ओह् शरण आए दी रक्षा नहीं करदी, ते एह् सनातन धर्म ऐ? तू सनातन धर्म दा मूल आ नारायण, जे तेरे कोल गै अन्याय ऐ ते लोक केह् करङन? तुसें मेरी पत्नी मारी ओड़ी, मेरा धर्म कर्म सारा लोप होई। पत्नी दे बगैरा मी कोई पूजा नहीं करी सकदा, पत्नी दे बगैरा मेरा कोई यज्ञ संपूर्ण नहीं होई सकदा, पत्नी दे बगैरा मी कुसा भी पूजा बिच हिस्सा नहीं लेई सकदा, क्योंकि ओह् मेरी अर्धांगिनी ही, पतिव्रता हा। देवते थुआड़ी शरण च गे ते तुसें ओह्, ते ओह् राक्षस शरण च आए ते क्या ओह्दा फर्ज नहीं ही कि ओह् मदद करनी? इस करियै जा विष्णु, तू मेरी पत्नी गी मारेआ, मैं तुगी श्राप दिन्ना। अज्ज दे बाद च दुनिया दिखग कि ब्राह्मण च इन्नी ताकत ऐ कि ओह् भगवान गी भी श्राप देई सकदा। ब्राह्मण दे कोलों भगवान भी डरदे। चाहे ब्राह्मण पढ़े दा होवे, चाहे ब्राह्मण तपस्वी होवे, चाहे ब्राह्मण अनपढ़ होवे, भगवान आखदे, "इन्ना डर मिगी कुसा कोलों नहीं लगदा जिन्ना ब्राह्मण गी क्रोध आई जाए ते लग्गन लगी पौंदा।" ब्राह्मण कियै लेआ भी होवे, उसी कदें नहीं सताना, भावें बिल्कुल अनपढ़ हो, कुछ नहीं जानदा हो। पढ़े लिखे दी ते गल्ल गै बड़ी दूर ऐ, अनपढ़ दी ब्राह्मण दी भी जेह्ड़ी हां बंदे गी खत्म करी ओड़दी। उस्सा मौके भृगु ऋषि ने गल्ल आखी, "जा नारायण, अज्ज ब्राह्मण दी शक्ति दिक्ख।" विष्णु ने आखेआ, "तू केह् करी लैगा?" उन्नै आखेआ, "हुन मैं करन लगा।" विष्णु भगवान गी उस्सा मौके भृगु ऋषि ने श्राप देई ओड़ेआ, भगवान गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा, जि'यां मी अज्ज स्त्री दे वियोग च तड़फा दा, जि'यां अज्ज मी अपनी स्त्री दे वियोग बिच दुखी होआ दा, जि'यां अज्ज मी अपनी स्त्री दे वियोग बिच रोआ दा, जा नारायण, तुगी मी श्राप दिन्ना कि तुगी मनुक्ख बनियै धरती पर आने पौग। अज्ज जि'यां मी स्त्री लेई रोआ दा, इ'यां उसलै तू स्त्री लेई सारे लोकें दे सामने रोगा। एह् तुगी मी श्राप दिन्ना।" ओह् विष्णु भगवान उसलै राम बने ते जंगलें दे विच सीता, सीता, सीता करियै रोंदे, रोंदे हे। एह् कोह्दा श्राप हा? भृगु ऋषि ब्राह्मण दा श्राप। जिसलै श्राप देई ओड़ेआ, विष्णु भगवान आखन लगे, "ओहो।" मड़ा, मी ते अपना धर्म नभाया। ते भृगु ऋषि ने आखेआ, मैं बी अपना धर्म नभाया। हून तुगी ऐसा होने पौना। एह् दिक्ख हून कि ब्राह्मण दी शक्ति किन्नी। उस्सा समें भृगु ऋषि ने आखेआ, "दिक्ख हून ब्राह्मण दी शक्ति।" भृगु ऋषि ने उस्सा समें महाराज जी मंत्रें कन्नै अपनी मरी दी पत्नी जींदा करी, अपनी मरी दी पत्नी मुंडी लग्ग ते धड़ लग्ग जोड़ियै मंत्र पढ़ेआ, गंगा जल त्रौंकेआ ते मरी दी पत्नी फिर जिंदी करी ओड़ी। देवते दिखदे रेही गे, भगवान भी दिखदे रेही गे। वाह! उसले भगवान ने आखेआ, "वाह ब्राह्मण, ब्राह्मण, ब्राह्मण गी प्रणाम।" उसले देवतें ते भगवान ने ब्राह्मण गी प्रणाम कीता। उन्नै आखेआ, "ब्राह्मण, ब्राह्मण।" और भगवान विष्णु गी उस समय राम बनने पेआ, मनुक्ख बनने पेआ, और जि'यां स्त्री दे वियोग च आनियै रोने पेआ। एह् ब्राह्मण दा सार। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, मुखड़ा यरा दिखा जा। तो गलियों में मेरी आजा। जय हो। जय हो, हरि ओम। हरि बोल। सब लोक लाज खोई, सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ के रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा। आजा, गलियों में मेरी आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो, हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए सभी। श्री राधे, हरि बोल। पुरुषोत्तम दास की जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, हरि। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार।